जय जोहार संगवारी हो, मैं ललिता यादव, लोक गायिका, मंदिर हसौद, जिला रायपुर से। त संगवारी हो, आप मन हमर यूट्यूब चैनल ला बहुत मया दुलार दे हो अउ आशा है कि आगे भी देवत रहू। त संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल के नाम है सीजी व्लॉग 202 यूट्यूब चैनल। एमा नवा नवा गीत अउ संगीत आप मन ला देखे बर मिलही। त चैनल ला लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। अउ संगवारी हो, लाल कलर के बेल आइकन बटन आथे ना, ओला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। त नारी मन बर तो पति च परमेश्वर हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। त वो घर वाला के कारण बोलाथे ना, त कते घर वाला के कारण हे? ये शरीर एक ठिन घर हे, अउ ये घर के भीतरी में ईश्वर अंश, जीव अविनाशी, ये जीवात्मा के कारण बोलाथे ना। अरे उन सब के घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। सब हाथ ऊपर करके जोरदार, यानी ताली बजा भगवान की भजन करना है। ये सबके हाथ में ताली, अउ वाणी में भगवान के नाम, वही हमर मन बर आशीर्वाद ना। अरे ताली में से बजाओ ना, अरे ताली में से बजाना है, अउ चपक के नहीं बैठना ना, बता दे। ताली बजा जोरदार, अउ वो था जीते, तेला उलाना है, तब कथा मानना है, तब राघव रघुराई राम, आवत हो, ओ राघव रघुराई राम, आवत हो, ओ राघव रघुराई राम, आवत हो, राघव रघुराई राम, आवत हो, आवत हो जी, आवत हो ना, आवत हो जी, आवत हो ना। सब भगवान के भजन करना ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब है, कोई नहीं छोड़े ना। अब छोकरा मन तो भजन नहीं करेगा, आजकल के मन भगवान भजन कहाँ, उकर मन बा पतली कमरिया मोरी। ये देखा था कैसे मुंह चल जात है, आए बाएं का। देखा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के भजन करना है, वो सार ना, राम नाम सार है, दुनिया सार है। और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा, उसी का बेड़ा पार है कि नहीं कहा वो? तो बेड़ा पार लगाना है तो सब भगवान के नाम ले लागी ना। अब ओकरे बर तन मिले है, काबर मिले है मनखे ता? तुलसीदास जी लिख दिस, अरे राम भजन कारण केवल मनुज शरीर, अउ या सर्व गवालिए भजत रहो रघुवीर। या सर्व गवालिए भजत रहो रघुवीर। या सर्व गवालिए भजत रहो रघुवीर। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे ना। अब आप देख ले, जगह जगह भागवत होथे ना, कोन मन कराथे? मनसेच मन, रामायण मनसेच मन, कीर्तन मनसेच मन, यज्ञ मनसेच मन। कन्हो गाँव बइला भैंसा मन करथे। ये साला हमन रामायण करवाबो कि कथे? ऐसे सुकुरदुम हो जा। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर ना, भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन हे ना। अब ये तन ला पाप का हो भगवान के भजन करे, तो समझ जा जीवन बेकार। तो जीवन सार्थक करना है, तो सब भगवान के भजन करे लागी ना। ये जीव जब दुनिया में से ना, तो किरिया खा खा है, किरिया खा के भगवान कर निवेदन करे, माता के गर्भ में ये हालत देख लो। और कोई देख, ज्ञान किधर है, हीरो इधर है, कहा तो। ये हालत देख के कथा समझ में नहीं। कहीं जिनला कोई मतलब नहीं रहेगा, वो जतका बेर ले बैठे रहथे, ततका बेर ले। ओकर मुंह माछी के भी तेला खाहन पा। ये हालत देख ना, ये बाबा दई, ये फूलमती। ये हालत देख तो हो, और कोई देखबे त कथा समझ में। श्रोता वक्ता ज्ञान नहीं, श्रोता वक्ता देखथे, अउ वक्ता श्रोता देखथे, तब कथा समझ में आथे ना। अब आपका कथा बस वो सुनना है, तो हम सब चीज एक बार बहुत कर देथा। पाछू देखो कहीं समझ नहीं आई। तो श्रोता वक्ता ज्ञान निधि ना, श्रोता वक्ता देखथे अउ वक्ता श्रोता देखथे, तब कथा समझ में आथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अरे ये जीव जब ये दुनिया में से, तब किरिया खा खा है, भगवान का निवेदन करे, माता गर्भ भीतरी, घिट्टी कन्या, वहाँ थोरे लट्टू वट्टू लगा है, ना हाइलोजन फाइलोजन कहीं नहीं। हाँ, घिट्टी कन्या, ना कहाँ तो जा सके, ना कहीं करे सके, तेमे कहीं कैसे हालत डोलत रहथे, तेला ओकर महतारी मन कहत रहथे, "आई, ये लइका खेलत देख, वहाँ प्लेग्राउंड है, तेमे लइका खेलही।" हाँ, हाँ। त ये जीव भगवान कर जाके निवेदन करथे, "मालिक, मोला इहाँ निकाल," कथे, "मोला इहाँ निकाल।" अउ इहाँ निकाल कथे, त भगवान कथे, "इहाँ निकल के का करबे? तब भगवान करा निवेदन करथन, मालिक, तोर भजन ला करबो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब जैसे इहाँ निकलथन, सब मोह माया भुला देथन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तैं तो माया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे। तैं तो माया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे। ओ तैं तो माया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे। तैं तो माया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का होगे। राम भजन रहूं कहिके, राम भजन रहूं कहिके दुनिया मा आए, पगला दीवाना, तोला का होगे। तैं तो माया मा भुलाए, पगला दीवाना, तोला का होगे। ओ तैं तो माया मा भुलाए, पगला दीवाना, तोला का होगे। ओ तैं तो माया मा भुलाए, पगला दीवाना, तोला का होगे। अरे भगवान के किरिया खा खा हम तोर भजन ला करबो के, अब इहाँ आके सब मोह माया भुला गे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अब ये मौका मिले हे, वो मौका नहीं गंवा देना हे ना, सब लोग भगवान के भजन करना हे। अब भगवान के भजन के बाद में कथा आरंभ करबो। हमर गुरुदेव के आदेश हे बेटा, जिहाँ भी जाथा, पहली भगवान के भजन करवा लेबे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद कथा करबे। आत्मा निर्मल हो जाथे ना, का करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे, तब भगवान यानी आत्मा निर्मल करथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब आत्मा निर्मल रथे, तिंचे भगवान विराजमान होथे। निर्मल मन जब सो मोहि पावा, अब मोहे कपट छल छिद्र न भावा। जे जन के मन निर्मल रथे, इहाँ भगवान आप विराजमान हो जाथे रे दादा। तो ताली बजा भगवान भजन, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सीताराम जप ले अवधपुर दीवाना, सिया राम को, ओ सीताराम जप ले अवधपुर दीवाना, सिया राम को, ओ राजा राम बोल रे वृंदावन के नैना, राधे श्याम बोल, राजा राम बोल रे वृंदावन के नैना, राधे श्याम बोल। अवधपुर के दीवाना, सिया राम बोल, वृंदावन के नैना, राधे श्याम बोल। अवधपुर के दीवाना, सिया राम बोल, वृंदावन के नैना, राधे श्याम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के दीवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के दीवाना, सिया राम बोल। ओ राजा राम बोल रे वृंदावन के नैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के नैना, राधे श्याम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे रामचंद्र राजा, ओ रामचंद्र राजा बनवासी भये भैया, बनवासी भये सिया राम। 14 बरस बर, 14 बरस बर बनवासी भये भाई, बनवासी भये सिया राम। 14 बरस बर, 14 बरस बर बनवासी भये भैया, बनवासी भये सिया राम। भगवान रामचंद्र जी 14 बरस बर बनवासी हो गे। अब बनवासी का सेती होहे? माता पिता का आज्ञा माने बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान राम सरकार माता, ये डहर ला देखो रो, और कोती देखो मत हो। अरे ये डहर ला देखो त कथा समझ में आही, अरे अंते तंते नहीं देखना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अभी 3 दिन बाद भगवान के आयोजन कर दे हो, कथा का आयोजन कर दे हो। अब जिहाँ रामायण तहाँ राम निवास, जिहाँ रामायण होथे तिंचे राम के वास। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। और राम के वास हे, वो जगह अयोध्या नगरी बन गे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त ये जगह अयोध्या मन हाथ तंते नहीं देखे का हो, ये डहर ला देखो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। का एक थोड़े मन, एक लाली लाली लुगरा हे तो। काय हे त? ये डहर ला देखो त कथा समझ में आही वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। नहीं जानबो, नहीं जानबो, इतना कला लग जानबो, नाम नहीं जानबो, का हो? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। 14 बरस के बनवास बर निकल गे, अउ 14 बरस के बनवास बर काबर निकले हे? माता पिता के बात ला राखे बर। अरे राजा दशरथ माता कैकेयी वचन दे रहिसे, अउ वचन दे रहिसे, तेकर नाम से भगवान राम सरकार 14 बरस के बनवास बर चल दिस। अब पिता के आज्ञा के खातिर भगवान 14 बरस के बनवास में चल दिस। काबर? अरे दुनिया के सबले बड़े देवी देवता हे, तब माता पिता भगवान राम सरकार पूछिस तक नहीं हे, काबर मोला बनवास भेजत हस पिताजी? नहीं किहिस। आजकल के मन होतिस ते जातिस 14 बरस के बनवास, वो दई ददा वृद्धाश्रम में डाल देथे, ते कदे जगह ले वो बनवास हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संसार के सबले बड़े देवी देवता हे, त माता पिता, अब माता पिता अपन संतान के कभू अहित नइ चाहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त संसार के सबले बड़े देवी देवता हे, ओकर बात रखना चाहिए। कुछ भी कहाथे, त सोच समझ के ओकर बात को समझो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 14 बरस के वनवास में निकल के माता पिता का आज्ञा मान के, आजकल के मन माता पिता के बात ला नइ माने। झन देखो रे, मोबाइल, मोबाइल, हाथ में चला धरा थे। अउ जब ले मोबाइल आहे ना, पूरा बिगड़ जात हे दादा। अउ नान नान टूरा टूरी मन पूरा बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अउ जब देखो पढ़ाई लिखाई कहाँ चेत, वो फ्री फायर में लगे हे, फ्री फायर। अरे उदे बंदा, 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 अउ बंदा में लगे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अरे बड़े बड़े हो गए मन, हाँ, मैसेज में लगे हे। अरे पढ़त हे कहा, ध्यान ले पढ़ही कहिके दे दिस रमन सरकार, कहाँ पढ़िस हे? अपन जिंदगी कर डारिस का जीवन में। हाँ, अतका फोन आथे ओकर मन करा, जतका प्रधानमंत्री कर फोन नइ आय। हाँ, अतका फोन आथे रात के 2 बजे, 3 बजे रात के, अरे मोबाइल में चिपके रथे। हमर रद्दा में जात आत रथा, तब देखथा, वह 2 बजे, 3 बजे रात के मोबाइल में गोठियात, तब 3 बजे रात के का, ओकर मौसी फोन लगात होही।